अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह वबरकातहू। अल्लाह के प्यारे नबी आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर लाखों सलाम। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के रोज़ाना के ज़िंदगी के मुबारक आदत जानल हर मुसलमान के फ़र्ज बा। हर मुसलमान भाई पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इत्बा लाजिम बा। यही से हर मुसलमान के आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आदत अउरी सीरत जानल बहुत जरूरी बा। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम कबो केहू के तंग नहीं कइले। जिंदगी अल्लाह ताला के आदेश के अनुसार ही बितौले बानी। हर मुसलमान भाई के नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रास्ता पर चले के चाहिए। रसूल पाक बच्चन से बहुत प्यार करत रहने। जौन इंसान रसूल पाक के आदत और सीरत ना जानी उ कबो भी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आज्ञा के पालन नहीं कर सकत। यही से हर मुसलमान के नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आदत और सीरत जानल बहुत जरूरी बा। या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप हम सब पे नजर करम फरमाइए।